बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम नाज़रीन, प्रोग्राम सुबह मेहरान में आऊं हैं तव्हांजी मेज़बान तेरी मवान। हिक सिंध हिक सकाफ़त जी तैयारी जीअं त ॾिसो था नाज़रीन ज़ोर शोर सां जारी आहिनि ऐं ख़ासि तौर ते जीअं त नाज़रीन असांजे प्रोग्राम में हमेशह ख़ूबसूरत मेहमान मौजूदु हूंदा आहिनि। अॼु बि असांजे प्रोग्राम में ख़ूबसूरत मेहमान मौजूदु आहिनि। अचो त नाज़रीन तव्हांजो हिननि सां तारीफ़ कराए। बहितरीन सिंगर आहिनि, उस्ताद बि आहिनि, टीचर बि आहिनि ऐं उन्हनि खां इहो पुछंदा त आर्टिस्ट आहिनि बहितरीन जेके आहिनि सिंगर आहिनि। अयाज़ कादरी साहब अस्सलाम वालेकुम। ऐं पाण उस्ताद बि आहिनि यूनिवर्सिटी जा। सर वेलकम सुबह मेहरान प्रोग्राम में। ऐं छा चवणु चाहींदो हिकु सिंध हिकु सकाफ़त ते? मां इहो चवणु चाहींदुसि त जेके बि असांजा सिंधी माण्हू आहिनि किथे बि रहनि था, दुनिया जे कहिड़ी बि कुर्छ में रहनि था, त हू पंहिंजे सकाफ़त खे अवले था ॾियनि। ऐं हींअर त असां पंहिंजी यूनिवर्सिटी में बि काफ़ी प्रोग्राम तव्हां काफ़ी ॾिठा एॾो स्टूडेंट्स स्टूडेंट्स जी में असां पार्टिसिपेट 3-4 प्रोग्राम कयासीं हिकिड़े टाइम जो पार्ट 1 खां वठी फाइनल ताईं स्टूडेंट्स। जी जी माना सभिनी स्टूडेंट्स माना एतिरो त पंहिंजे ड्रेसियूं पटका अजरक ऐं हद खां वधीक ऐं हिन दफ़े जेको आहे एॾो ख़ूबसूरत तरीक़े सां सेलिब्रेट कयो वियो यूनिवर्सिटीज़ में। हर पहलू जेके आहिनि असांजे सकाफ़ती रंग उते रखिया विया। तरतीब माना जेकी प्रोग्राम में हूंदी आहे हिन दफ़े वाक़ई यूनिवर्सिटी जे शागिर्दनि माना हिकिड़ी अदबी लिखक वठी ऐं हिकिड़ी लोक अदब ताईं बि उन्हनि शइ खे प्रेज़ेंट कयो। मूंखे ॾाढी ख़ुशी थी। बिल्कुलु ईअं थियो त असांजे अलामा आई काज़ी खां वठी टोटली यूनिवर्सिटी में ईअं पियो लॻे ॼण की अजरक खे विछाए छॾिया। एतिरा असांजा स्टूडेंट पंहिंजे प्यार ऐं मोहबत सां जमालनि सां गाननि सां शहरनि सां ऐं पीसफुल तरीक़े सां। बिल्कुलु भला हाणे तव्हां छा था ॿुधायो? थोरो थल मिसरो। जी जी हाँ जी हाँ। सिंध जी जेका धरती आहे हिन धरतीअ सां मूंखे प्यारो आहे। हीअ सिंध जी जेका धरती आहे हिन धरतीअ सां मूंखे प्यारो आहे। हिन धरतीअ में मुंहिंजी ममता आहे, हिन धरतीअ में मुंहिंजो साहो आहे। हीअ सिंध जी जेका धरती आहे हिन धरतीअ सां मूंखे प्यारो आहे। हीअ मच्छर ऐं कीझर ही लाड़ सरो सागर। हीअ मच्छर ऐं कीझर ही लाड़ सरो सागर। सुणी सुणी सिंध जिए तुंहिंजी मुंहिंजी जिंद जिए, सुणी सुणी सिंध जिए तुंहिंजी मुंहिंजी जिंद जिए। सदा वसे सदा जिए हिन धरतीअ ते मूंखे नाज़ आहे। हिन धरतीअ में मुंहिंजी ममता आहे, हिन धरतीअ में मुंहिंजो साहो आहे। हीअ सिंध जी जेका धरती आहे हिन धरतीअ सां मूंखे प्यारो आहे। ज़बरदस्त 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 ख़ूबसूरत।